अस्सलाम वालेकुम दोस्तों, जीए सिंध। दोस्तों, असांजे शहीदनि इरफान लिगारी ऐं ज़ाहिद लिगारी जी शहादत खां पोइ सिंध किथे बीठी आहे, सिंध छा थी सोचे, उन ते तज़ियो करणु ज़रूरी आहे, उन ते ॻाल्हाइणु ज़रूरी आहे। असीं सभु ख़ामोश आहियूं, इन मामले ते ख़ामोश आहियूं त सिंध छा थी सोचे। इन मामले ते ॻाल्हाइणो पवंदो त हिन महिल सिंध छा थी सोचे ऐं छा करणु घुरिजे। असां वटि आम रिवाज थी वियो आहे पंहिंजी लाइ ॿिए ते हणूं, पाण खे मोतबर नरगिस जा शिकार थी विया आहियूं। असां में ई रुगो न आहे पर असांजे लीडरनि में बि इहा शइ तमामु घणी अची वई आहे ऐं असांजे लीडरनि जा नज़रियाती कारकुन सॾाईंदड़ ॼण उन्हनि जा मुरीद आहिनि, उन्हनि जा पंहिंजो फॉलोअर्स जेके आहिनि उहे नज़रियाती कारकुन सॾाइण बावजूद बि उन्हनि खे ॼण मुर्शिद ऐं पाण खे मुरीद सम्झी ॼण सिंध सां जहिड़ो पिया कनि। ही माना उन्हनि जी नज़र पंहिंजे लीडर खां हटे ई कोन थी। उहे पंहिंजे लीडर खे सभु कुझु माना अकुल कुल सम्झणु तोबा नौज़ बिल्लाह ऐं माना पंहिंजे लीडर खां सवाइ ॿियनि सभिनी खे माना इहे पाणी हारे था छॾनि। असां वटि एॾो मामिलो इहो ख़राबु थी वियो आहे जो असांजो जेको नज़रियाती कारकुन सॾाए थो उहो पंहिंजे लीडर लाइ त मरण मारण लाइ तयारु थी वञे थो, पर सिंध जे मामले ते पंहिंजो अलॻि अलॻि मौक़िफ़ रखण जे करे असांजो जेको नुक़सानु थिए पियो उन ते ॻाल्हाइण लाइ तयारु न आहे। असांखे ॾिसो न, माना हिन वक़्तु इहो मामिलो आहे जॾहिं ओकला धरणो हुयो बबरलूह में, असांजा दोस्त नाराज़ थी विया, असांखे हर कंहिंखे पंहिंजे पेट जो सूरु शुरू थी वियो। कंहिंजी दुकानदारी ते थोरो लोॾो आयो त बि परेशान थी विया, कंहिंजी दुकानदारी बंदि थी त बि परेशान थी विया, कनि वरी पंहिंजी जिदोजहद ते पाणी फेरियल महसूसु कयो। हर कंहिंखे पंहिंजी ॻणती अची विरायो। सिंध खां वधीक असांजा जेके सियासी पार्टियूं आहिनि, जेके ही मांडड़ियूं ठहियल आहिनि सियासी पार्टियुनि जे नाले ते, उन्हनि खे पंहिंजी ॻणती अची विरायो त हाणे असांजो मुस्तक़बिल छा आहे। पोइ मां सम्झां थो त हुकूमती दुर खां वधीक उन्हनि माण्हुनि कोशिशि कई त पंहिंजो हिन धरणे वारो मामिलो जेको आहे उहो हेॾे होॾे थिए त जीअं असांखे ॻाल्हाइण जो मौक़ो मिले। हिन वक़्तु बि ज़ाहिद लिगारी ऐं पंहिंजो इरफान लिगारीअ जी शहादतुनि खां पोइ असांजा लीडर विरायल आहिनि। असांजे लीडरनि खे सम्झ में नथो अचे छा करिणो आहे। वारसनि सां गॾु बीहणो आहे, तॾहिं ते वेहणो आहे, सिंध जे हक़नि जी ॻाल्हि करे ऐं उन्हनि सां कुलो कुले में मिलाए बीहणो आहे, या पंहिंजी पार्टीअ खे बहितर खां बहितर बणाइण लाइ कहिड़े टूल खां उनखे इस्तेमालु करे सघिजे थो। असांजे लीडर खे इहा ॻणती कोन्हे त सिंध छा पई सोचे, पर असांजे लीडर खे इहा ॻणती ज़रूरु आहे त मूंखे हिते तॾहिं ते 24 कलाकनि में पहुचणो आहे, 72 कलाकनि में पहुचणो आहे, 48 कलाकनि में पहुचणो आहे, या मुंहिंजी सियासत कीअं चमकंदी, मुंहिंजी सियासत ऐलाननि सां चमकंदी, या मुंहिंजी सियासत चमकाइण लाइ मूंखे अञा बि वधीक ॿी का ट्रिक करणी पवंदी। बबरलूह धरणे महिल त इहो थियो त असांजे लीडरनि सभिनी पंहिंजी पंहिंजी वाखाण शुरू कई त मां हेतिरे वक़्त खां माना जिदोजहद में आहियां, मां हेतिरे वक़्त खां जिदोजहद में आहियां, मां हेतिरे वक़्त खां माण्हुनि खे जाॻाइण में आहियां। पर इहो न पिया सोचनि त जिथे बबरलूह धरणो हुयो वुकला तंज़ीमुनि जो, उते सिंध जो हर फ़र्द पाण खे सिंधी सम्झी आयो हुयो, कंहिं पार्टी जो कारकुन सम्झी न आयो हुयो, कंहिं पार्टी जो कंहिं लीडर जो पंहिंजो मुरीद थी न आयो हुयो, हू सिंध लाइ आयो हुयो। असां लाइ सभ खां पहिरियां सिंध आहे। पहिरियों त असांखे इहो सम्झणो पवंदो त असां काॾे डाइवर्ट थी विया आहियूं। असांखे पंहिंजी शख़्सियतूं, असांखे पंहिंजी नरगिस त छो अची विरायो आहे जो असां सिंध खां बि अवल पंहिंजी ॻाल्हि करण लाइ आता हुजूं था। असांजे लीडरनि खे बि सोचणो पवंदो। हिन महिल सिंध जो जेको माहौल आहे, तव्हां ॾिसो था पिया शहादतूं असांजे घरनि में आहिनि, शहादतूं सिंध जे पंहिंजो पधर ते पियूं आहिनि, शहादतूं असांखां मुतहिद थियणु घुरनि थियूं। असां छा था कयूं, पंहिंजी पंहिंजी मांडी हलाइण लाइ, पंहिंजो पंहिंजो रोज़गारु करण लाइ, पंहिंजो पंहिंजो ख़्यालु रखण लाइ पोइ मुख़्तलिफ़ ॻाल्हियुनि मुख़्तलिफ़ तरीक़नि सां अची उते पंहिंजो मौक़िफ़ ॾेई हेॾे होॾे थी था वञूं।
असांखे छा करणु घुरिजे। सिंध जो आम माण्हू बेज़ार थी वियो आहे। जेतिरो पीपल्स पार्टी हुकूमती धुर मां बेज़ार थी वियो आहे ओतिरो ई इन्हनि मांडड़ियुनि वारनि पार्टियुनि खां बेज़ार थी वियो आहे। इन ॻाल्हि खे सोचणो पवंदो असांजे लीडरनि खे त गॾु ईअं न आहे थियणो त अलायंस ठाहे ऐं गॾु वेहणो आहे ऐं पोइ वरी माना जिदोजहद करणी आहे। हाणे वक़्तु उहो गुज़री वियो। हिन वक़्तु तव्हांजी पार्टियुनि में 30 50 100 माण्हू कंहिं जा त पंहिंजो मर्कज़ी माण्हू 3-4 आहिनि, बाक़ी त कंहिंजी ख़बर ई कोन्हे त उहे बि माना पार्टी उन्हनि जी ॿी का बि आहे। पोइ बि उहे अलॻि पंहिंजो हिसाबु किताबु वठण लाइ अलाए हिसोमती वठण लाइ वेठा आहिनि। हाणे मुतहिद थियण जी ज़रूरत आहे, मुतहिद थी वेहण जी ज़रूरत आहे। सिंध जे मामले ते मुतहिद थी मौक़िफ़ रखण जी ज़रूरत आहे। छॾियो मांडड़ियुनि वारो कमु। हिन वक़्तु मुतहिद थी हिकु झंडे हेठि जेको झंडो सिंध जो हुजे उन जे हेठि अची ऐं पंहिंजी जिदोजहद खे हिकिड़ी नवाण ॾियो, पाण खे साबित कयो। ईअं न त सिंध जो अवाम सम्झी छॾे पीपल्स पार्टी खां वधीक ख़तरनाक उहा अपोज़िशन आहे। पीपल्स पार्टी खां वधीक ख़तरनाक उहा अपोज़िशन धुर आहे जेका पंहिंजो मुतहिद नथी करे पीपल्स पार्टी खे सरकारी तौरु फ़ाइदो ॾिए थी। इन करे तव्हांखे मुतहिद थियणो पवंदो ऐं असांखे रहनुमाई करण लाइ अॻिते अचिणो पवंदो। बाक़ी न त जेकॾहिं तव्हांजी इहे ई हरकतूं रहियूं न त पोइ सिंध सोचण ते मजबूर आहे। हिन महिल सिंध जो नौजवान सोचे थो, सिंध जो नौजवान मायूस थी वियो आहे तव्हांजी तहरीकुनि खां। मां तव्हांखे ॿुधायां थो मजमूई हालतुनि जो जेको काथो लॻाइबो आहे न, हिन महिल मजमूई हालत मां तव्हांखे ॿुधायां थो त सिंध जी मुआशी हालतूं तबाहीअ खां बि हेठि किरियल आहिनि। सिंध जा फसल तबाह आहिनि, सिंध जूं ज़मीनूं तबाह आहिनि, सिंध जो माण्हू पाणीअ लाइ परेशान आहे, सिंध जो माण्हू बदअमनीअ जे करे परेशान आहे, सिंध जो माण्हू माना मुंतशिर थी वियो आहे। त हाणे असांजो छा थींदो? असांखे छा करिणो पवंदो? असांजो केरु हॾ रोकी आहे? हिकु मुतहिद थी हू मुख़्तलिफ़ शहरनि में टोला थी निकिरनि था। इन्हनि खे गॾाइण लाइ हिकिड़ी क़यादत घुरिजे थी, पर इहा क़यादत न जेके पंहिंजी पार्टीअ जो झंडो ऐं पंहिंजी पार्टी अज़ीज़ आहे उहा क़यादत खपे जेके सिंध अज़ीज़ हुजे, जेके सिंध वधि में वधि पंहिंजो टारगेट हुजे। ईअं न आहे त मुंहिंजी पार्टी केतिरो अॻिते आई आहे, मुंहिंजी पार्टीअ जो केतिरो हिसाबु किताबु ठहियो आहे। छॾियो यार, हिन महिल हाणे इहा ॻाल्हियूं करण जा आहिनि। मरी त हूअं बि वेंदासीं, छा खणी माना वेंदासीं? जेकॾहिं असांजी धरती न बचाए सघियासीं, असां पंहिंजे माण्हुनि खे, असां पंहिंजे फसलनि खे, असां पंहिंजे वसीलनि खे न बचाए सघियासीं, पोइ छा इन्हनि पार्टियुनि जी असां खटाण ठाहींदासीं? सिंध जो माण्हू सोचे थो जेको उन सां अची बीहो। हिन वक़्तु छॾियो हिननि मामलनि खे, अचो सिंध जे माण्हूअ सां बीहो। तव्हांखे मां ॿुधायां थो मुआशी हालतूं, माण्हू मायूसीअ जो शिकार आहे, ज़हनी तौरु मुंतशिर आहे। मां तव्हांखे नसीराबाद जी हालत थो ॿुधायां। असांजे शहर नसीराबाद में हिकु हफ़्ते में 3 ख़ुदकुशियूं, 3 नौजवाननि ख़ुदकुशियूं कयूं न। हिकिड़ो हितां जो पंहिंजो मीर बहर आहे, हिकिड़ो शेख आहे। मीर बहर जी उमिरि मां सम्झां थो 20-22 साल आहे, शेख जी उमिरि 19-20 साल आहे। ऐं हिकिड़ो पतू जो पढ़ियल लिखियल ऐं माना हिकिड़ो सुलझियल माण्हू, उहो हिननि हालतुनि खां मायूस थियो, गरू अणबड़तुनि खां मायूस थियो, असांजे किरदारनि खां मायूस थियो, असांजे मुआशी मामलनि खां मायूस थियो। पर थियो त मायूस न। सभिनी जी ज़िम्मेवारी असां ते पवे थी त असांखे हाणे सिंध जे माण्हूअ जी सोच सां गॾु सोच मिलाए ऐं अॻिते वधिणो पवंदो। तॾहिं असां पीपल्स पार्टी खे शिकस्त ॾेई सघूं था। पीपल्स पार्टी ताक़त न आहे। तव्हां असांजूं जेके मांडड़ी वारियूं पार्टियूं न, इहा उन्हनि जी ताक़त आहे। तव्हां ऐं असां में वेठल जेके चोर खान ऐं जेके दानिशगिर्दनि न, उहे उन्हनि जी ताक़त आहिनि, जंहिंजे करे उहे इस्तेहसाल कनि था असांजो। अचो त सिंध लाइ मुतहिद थियूं, हिकु झंडे हिकु छटीअ जे हेठि मुतहिद थियूं, इतिहाद में न थियूं। अचो पंहिंजे वारे जो उन पार्टीअ में इंतज़ारु कयो, पंहिंजे वारे जो उन पार्टीअ में अची इंतज़ारु कयो। पर हिन वक़्तु सिंध खे तव्हांजे मुतहिद थियण जी ज़रूरत आहे, मुतहिद थी अॻिते अचण जी ज़रूरत आहे। सिंध जो माण्हू नवां घस ॻोल्हे पियो, हीउ सिंध जो माण्हू चौधार फासी पियो आहे हुकूमती दुर खां। असांजे दुरियूं जेके अलॻि मांडियूं ठाहे वेठियूं हिननि खां, मुआशी हालतुनि खां, इक़्तिसादी हालतुनि खां, ऐं हीउ जेको पूरो माहौल जेको असांजो इहे बंदि थी वियो आहे। माना हिकिड़ो माण्हू ज़हनी खलफछार जो शिकार थी वियो आहे।
इहो टोड़े सिंध जो माण्हू अॻिते निकिरणु चाहे थो। जेकॾहिं तव्हांखे पंहिंजी अॻुवाणी पहुचाइणी आहे त पोइ सिंध जे माण्हूअ सां गॾु बि अची सिंध जा थियो, ऐं जेकॾहिं नथा करे सघो त पोइ उहो ॾींहुं परे न आहे जो ही सिंध जो जेका हालतूं आहिनि ऐं सिंध जा मामला आहिनि जेके उहे हाणे पाणी चवंदा आहिनि न नक खां पाणी असांजे मथे खां चढ़ी वियो आहे। सिंध जो माण्हू इहो जॾहिं पंहिंजो टोड़े इन मामले खे टोड़े ऐं इहा बीठकियत वारो मामिलो टोड़े ऐं अॻिते वधंदो त पोइ तव्हांजी बि का हैसियत न रहंदी, तव्हां बि ॻोल्हिया न लभंदव। मता सम्झो त असां पाण खे बचाए वेंदासीं। पीपल्स पार्टी लताड़जी वेंदी त तव्हां बि लताड़जी वेंदव। पोइ सिंध जो माण्हू हिकु नई सोच सां अॻिते ईंदो। तेसि ताईं जेकॾहिं तव्हां इंतज़ारु कयो था सिंध जो माण्हू सिंध जो शहूर अॻिते अची तव्हांखे बि लताड़े वञे त ठीकु आहे, न त अचो अॻिते अची उन्हनि जो कुल्लो कुल्ले में मिलाए उन्हनि जे मामलनि जे लाइ उन्हनि सां वेही सलाहकार थी ऐं अॻिते वधो त तव्हांजी बि बका आहे, सिंध जी बि बका आहे, सिंध जा वसीला बि बचाए सघंदासीं, सिंध जो इस्तेहसाल कंदड़ क़ुवतुनि जो कमदार बणियल पीपल्स पार्टी सां बि विड़ी सघंदासीं। जीए सिंध।